सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीपी राधाकृष्णन लेलन उपराष्ट्रपति पद के शपथ। उनकरा से धनखड़ मिलौलन हाथ और देलन बधाई। 16 सितंबर से विपक्षी नेता तेजस्वी यादव शुरू करतन बिहार अधिकार यात्रा। ई यात्रा जहानाबाद से शुरू कैल जाए। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मणिपुर और असम के दौरा पर। बिहार के उप मुख्यमंत्री सह कृषि मंत्री विजय कुमार सिन्हा कहलन कि बिहार के कोई जिला में खाद के कोनो कमी न है। सरकार के हराबे के संकल्प के साथे माकप्पा के सम्मेलन होल खत्म। गुजरात के जूनागढ़ में राहुल गांधी के सम्मान में पाकिस्तानी गाना बजावल गेल। भाजपा जतौलक विरोध। प्रधानमंत्री के my से जुड़ल कांग्रेस के विवादित वीडियो पर एनडीए है हमलावर। बहराइच में ई बच्छर फिर से भेड़िया के आतंक जारी, कैकन बच्चा के उठा के ले गए। गणपति जुलूस में एगो ट्रक कैकन आदमी के रौन देलक। उड़ान भरे से पहले स्पाई जेट के पहिया नीचे गिर गए, बाकी ओकरा सुरक्षित लैंडिंग करवा लेवल गए। नेपाल में सुशीला कार्की बनलन नेपाल के पहिल महिला प्रधानमंत्री। नेपाल में चुनाव के अनुमानित तारीख 5 मार्च 2026 तय कैल गेले। अमेरिका में भारतवंशी होटल प्रबंधक के उनका घरवाली और लड़का के सामने गला रेत के कर देवल गेल हत्या। ब्राजील के पूर्व राष्ट्रपति बेल्सानोर के 27 बच्छर के सजाए कोर्ट सुनौलक। गया जी पितरपख मेला में बड़ी संख्या में आ रहलन है ई बच्छर पिंडदानी। शेरघाटी के श्रीरामपुर गांव में करंट लगे से मीटर रीडर के हो गए मौत। टनकुप्पा रेलवे स्टेशन भी मालगाड़ी से टकराए एगो बाइक। गया जी एयरपोर्ट पर अगला महीना से शुरू हो जाए इंटरनेशनल उड़ान। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में भारत पाकिस्तान के मैच कल, बाकी ई बेर कोई पूरा दमखम न है। टिकट पूरा न बिके से टिकट के दाम कमावल गए। दलीप ट्रॉफी के फाइनल में मध्य क्षेत्र मजबूत। हांगकांग ओपन में लक्ष्य सेन और सात्विक चिराग के जोड़ी सेमीफाइनल में जगह बना लेलक। विश्व कप मुक्केबाजी में मीनाक्षी भी एगो पदक कर लेलक पक्का। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।